बसंत प्रचुर परिमाण देखा बहुल भाव देखा घर घर बसंत रोगी देखा सहित मिजिल्स भी मिलीमिला बहुत देखा तेणु ये जो समस्या को दूर करने सी गोटे मध्यम हूँ अबीर बा फगु रंगर पर्व होली होलीर भारतीय संस्कृति रे रही एक अनन्य स्थान। आपण निहाती भावे पुराण रे राधा कृष्ण होली खेल कथा शुणी एवं आज यार चर्चा सबुआड़े लगी रहे। तेबे जदि आम भारतीय संस्कृति कथा कहती कौटी ना कौटी प्रमाण मिले जे यह एक वैज्ञानिक संस्कृति अर्थात एथिरे जेकोसी पर्वपर्वाणी पालित हुए ता सहित कौनसी वैज्ञानिक कारण लिप्त होई रही थाए। तेबे काहींकी पालन हुए होली एवं यह को हम संस्कृति रे काहींकी एते बड़ स्थान दिया जायछि ए विषय रे अधिक आलोचना करिया पई आज आम सहित रहिचंती आयुर्वेदिक चिकित्सक विशेषज्ञ डॉक्टर वासुदेव प्रधान सर। चलंतु संग संगे कथा हवा एवं ये होली विषय रे किछि रोमांचकर तथ्य जानिबा। नमस्कार। आमे गर्वित हवा उचित जे आमे भारत जन्म होइचे पुणी भारत रे श्रेष्ठ होची ओडिशा। आमे से प्रदेश रो लोक जोटी 12 मास रे 13 पर्व पालन करा जाए। एठी 12टी ऋतु आसे आम समग्र भारत वर्ष रे एवं 6टा ऋतु मध्य आसे। तेणु आम ये जो 12 मासर मजा 6 ऋतु भितर आम नहीं था पर्वपर्वाणी मजा नहीं था और आद्यम काल विभिन्न पर्वपर्वाणी पालन करें कहीं करें आम सामाजिक बंधन पारिवारिक बंधन को सुदृढ़ और सुंदर करने सर सुंदर करने। तेणु देखुए प्रत्येक पर्वर किसी महत्व रही। ये गोटे पर्व हूँ आपंकर राधाकृष्ण गोटे मिलन ऋतु बा आपंकर फागुन ऋतु बोली कहुए। यहाँ गोटे जोड़ी हवा ऋतु हूँ आप फागुन ऋतु जब दूर थी मनटा मन खोज बंधु बंधु खोज हृदय हृदय खोज तेणु मिलन ऋतु बोली कहुए आपंकर फागुन ऋतु। तेरे ये केवल राधा सहित कृष्ण खेलुले राधा तांकर सखी मान सहित खेलुले आपणकर कृष्ण भी सख मान सहित खेलुले समस्त गोपा मैंने भी गोपांगना मैंने खेलुले आपणकर समस्त अधिवासी मैंने खेलुले ये होली मजा रोते दोल ठाकुर बसई विमान में बसई घर घर बुलेवा चाचरी भोग खुआइबा एवं रंग अबीर भिजिबा और ठाकुर को भिजेबा ये गोटे निर आनंद थाए। से भली जे केवल रंग बोलिबा तार नुहे आपनकर जो अबीर कहतु बा फगु कहतु आमे फिंगिबा सेटा नुहे तथा पिचिकारी भी करा जाए। तेणु कह जाइछि बसंत माधुरी रंग पिचकारी बसंतर मधुरिमा बा माधुरिमाटा को बढ़ाई देकी आप रंग पिचिकारी चैत्र मासर शुक्लपक्ष दशमी तिथि की कहुए फगु दशमी माने यू फगु खेल आरंभ हुए पूर्णमी जाए 5 दिन ठाकुर घर घर जाई चाचरी भोग खाती मंदिर बाहर घर घर जाती से ठाकुर को अबीर दि जाए एवं जो लोक मैंने सब ठाकुर ठाकुर बुलाती से रंग खेलती नाच गीत भितर हजि जाती से जो रंग बोलिया जाए कौन हुए ये जो अबीर पका जाए अबीर कौन औषधीय गुण रही है निहाती जाना दरकार एवं सीना सिंथेटिक जुग आसला आपंकर केमिकल जुग आसला ये प्राकृतिक जिन अभाव अर्गानिक जिन अभाव आम कौन करुचे सहजरे कि पाइबा लैब्रे तैयारी करुचे विभिन्न रंग कि रंगर सृष्टि होती बहुत अतीत कालू कहीं आप देखुए जे जमी आप 7 रंग इंद्रधनु देखले मनटा खुशी हो जाए सेमती रंगटा कौन तैयारी आप फूलर रंग को लेकिन रंग तैयारी परिकल्पना कर सबुज रंग कौटी आसो आप गचर पत्र जो चाहिए सबुजिमा अच्छी तो नील रंगटा आम पाऊले फूल देखुले फूल विभिन्न रंगर अच्छी गोलाप कहतु कि आप कहतु मंदार कहतु कि कहतु ये जो रही आपंकर पलाश फूल कहतु पलाश केवल लाल नुहे हलदिया रंग आरंभ 6 प्रकार मिलूँ अवश्य गुड़ाए फूल विलुप्त हो गलानी तेणु से भरपूर जंगल थिला परिवेश सबुजिमा थिला प्रचुर गछ गछ वृक्षलता थिला एवं फूल भी प्रचुर थिला तेणु सबुजिमार गोटे रंग है आपंकर गोटे सबुज रंग है पत्र आम पाईगले आ फूल रंग आम लाल पाईगले तेणु आमर जो पूर्वश्री मैंने कौन करते गोटे रंग सहित आउ रंग मिसाई नुआ रंग भी तैयारी करते बर्तमान विज्ञानशाला लैब्रे विभिन्न रंग मिसाई नुआ नुआ रंग तैयारी कराऊँ नाचुरा रंग जो था रंगर संख्या बढ़ीगला तेणु आमर पूर्वश्री मैंने कौन करते नाचुरा जो रंग था फूल रंग गोटे हलदिया रंग था हलदी की व्यवहार करते हलदिया रंग तार पाखापाखि रंग हूँ आपंकर बेसन बेसन मिसई दि जाऊला तेणु ये जो सबुजिया पत्र ता सहित लाल बा हलदिया रंग पे विभिन्न आम परिवेश जहाँ मिलूला घर मिलूला व्यवहार कराला से ही आपंकर निहला आउ अधिक सुंदर करने तार औषध गुण बढ़ाई केसर मिसिया होता तार मिसिया होता रक्त चंदन कौन लाल रंगटा आसो कुंकुम कुंकुम हूँ गोटे वृक्षर पुष्प तेणु से तो शीतलता आने आपको लगार कारण हूँ ये दशमी पर आप देखुए जे ग्रीष्म प्रभावटा आसो
এই ଦୋଳ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରେ ପରେ ପଳେଇ ଆସିବ ଆପଣଙ୍କର ଅଗ୍ନି ବା ଉଷ୍ମତା ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ତାପ ଏବଂ ପବନ ବେଗ ବି ବଢ଼ିବ। ତେଣୁ ଅଧିକ ସତର୍କ ହେବା। ନିଆଁ ଏବଂ ପ୍ରତିହତ କରିବା ପାଇଁ ଶୀତଳତା ଆଣିବା ପାଇଁ ଅଗ୍ନିର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି, ଶୀତଳ ପାଣିର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ତେଣୁ ପିଚକାରୀ ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ଶୀତଳ ଜଳ ସ୍ପ୍ରେ କରୁଥିଲେ ବା ପହଞ୍ଚି ପାରୁଥିଲେ ଜଣଙ୍କ ଦେହରେ। ସେଠି ଆମେ ସୁବାସିତ ଜଳ ବି ନେଉଥିଲେ, ଖାଲି ପ୍ଲେନ୍ ପାଣି ନେଉଥିଲେ, ରଙ୍ଗ ସହିତ ଗୋଟେ ସୁବାସିତ ରଙ୍ଗ, ଗୋଟେ ସୁବାସିତ ରଙ୍ଗ, ଗୋଟେ ସେଣ୍ଟ ଭଳିଆ ଯେଉଁ ବାସ୍ନା ହେବ, ଗୋଟେ ଆପଣଙ୍କର ଅତର ଭଳିଆ ଯେଉଁ ବାସ୍ନାଟା ହେବ, ମନରେ ଆନନ୍ଦ ହୁଏ। ମନ ସବୁବେଳେ ଭଲ ଜିନିଷ ଖୋଜେ, ଆଖି ଭଲ ଜିନିଷ ଦେଖିବାକୁ ଚାହେଁ, ଭଲ ଜିନିଷ ଦେଖିଲେ ମନ ଆନନ୍ଦିତ ହୁଏ। ତେଣୁ ଗୋଟେ ଭଲ ବାସ୍ନାରେ ମନ ବି ଆହ୍ଲାଦିତ ହୁଏ। ତେଣୁ ଆମେ ଔଷଧ ଗୁଣଟା କ'ଣ ପାଉଛେ, ଆମେ କାହିଁ ପାଳନ କରିବା? ବସନ୍ତ ଋତୁରେ କ'ଣ ହୁଏ ଦେଖୁଥିବେ, ଚର୍ମ ରୋଗ ବହୁତ ପ୍ରକାର ଦେଖାଯାଏ। ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଚର୍ମ ରୋଗ, ବିଶେଷ କରି ଆପଣଙ୍କର ସେ ସମୟରେ ଦେଖାହେଉଥିଲା ବସନ୍ତ ପ୍ରଚୁର ପରିମାଣରେ ଦେଖାହେଉଥିଲା, ବହୁଳ ଭାବରେ ଦେଖାହେଉଥିଲା, ଘରେ ଘରେ ବସନ୍ତ ରୋଗୀ ଦେଖାହେଉଥିଲେ। ତା ସହିତ ମିଜିଲ୍ସ ବି ମିଳିମିଳା ବହୁତ ଦେଖାହେଉଥିଲା। ତେଣୁ ଏଇ ଯେଉଁ ସମସ୍ୟାକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ ସେ ଗୋଟିଏ ମାଧ୍ୟମ ହେଉଛି ଅବିର ବା ଫଗୁ। ସେଇଭଳି ଆପଣଙ୍କର ଶୀତଳତା ଆଣିବା ପାଇଁ, କାରଣ ଏଇ ପରେ ପରେ ଆପଣଙ୍କର ପଳେଇ ଆସିବ କ'ଣ, ଘିମିରି, ବଥ, ଏଇସବୁ ଯେଉଁ ଟେମ୍ପରେଚର ସହନ କରିପାରିବେନି, ତାର ମଧ୍ୟ କୁପ୍ରଭାବ ସ୍କିନ୍ ଉପରେ ପଡ଼ିବ। ପିଚକାରୀ ମାଧ୍ୟମରେ ଗୋଟେ ବାର୍ତ୍ତା ପହଞ୍ଚୁଛି ଯେ ଆମେ ଶୀତଳ ଜଳର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, ତେଣୁ ଆମେ ସ୍ପ୍ରେ କରିବା ଦେହକୁ। ସେଇ ଧାତବ ତିଆରି ସ୍ପ୍ରେରୁ ଆଜି ପ୍ଲାଷ୍ଟିକ ଯୁଗରେ ପ୍ଲାଷ୍ଟିକର ସ୍ପ୍ରେ ବି ପହଞ୍ଚିଲାଣି। ଏଇ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି ରଙ୍ଗ ଆମେ ଖେଳିବା। ତେଣୁ ଇଏ ହେଉଛି ପ୍ରତିହତ କରିବ ଆପଣଙ୍କର ଚର୍ମ ରୋଗକୁ। ଯଦି ପବନରେ ଆପଣଙ୍କର ବୁଲିଲା, ଅବିର ରଙ୍ଗ ବୁଲିଲା, ଫଗୁ ରଙ୍ଗ ବୁଲିଲା, ଏଇ ଯେଉଁ ବାୟୁ ପ୍ରଦୂଷଣ ରହୁଛି, ସେ ଯେଉଁ ଭୂତାଣୁ, ଯେଉଁ ଜୀବାଣୁ ରହୁଛନ୍ତି, ଚର୍ମ ରୋଗକୁ ବିନାଶ କରିବା, ଚର୍ମ ରୋଗ ଯେଉଁ ତିଆରି କରୁଛନ୍ତି ସେମାନେ, ତାକୁ କାଟିବା ପାଇଁ ଅବିର ହେଉଛି ଶ୍ରେଷ୍ଠ। ଏଇ ଯେଉଁ ରଙ୍ଗର ସମ୍ମିଶ୍ରଣ କରାଯାଏ, ସେ ଦେହରେ ବୋଳି ହେଲେ, ପ୍ରଲେପ ହେଲେ କ'ଣ, ଚର୍ମ ରୋଗ ସହଜରେ ହୁଏନି। ତେଣୁ ଏଇ ଗୋଟେ କଥା, ଏଇ ହେଉଛି ଗୋଟେ ଚର୍ମ ରୋଗକୁ ବ୍ରେକ୍ କରିପାରିବା ଆମେ। ତା ସହିତ ଗ୍ରୀଷ୍ମ ସହିତ ଆମେ କେମିତି ଗୋଟେ ସାମିଲ ହେଇଯିବା। ଗରମ ପାଣି କି ଆମେ ପସନ୍ଦ କରୁନେ, ଶୀତଳ ପାଣି ପସନ୍ଦ କରୁଛେ। ପିଚକାରୀ ଦେହରେ ଭିଜି ଗଲେ କ'ଣ ହେବ, ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ଶୀତଳତା ଆସିବ। ସେଥିରେ ବି ଚନ୍ଦ୍ର ପାଣି ବି ରକ୍ତଚନ୍ଦ୍ର ଶୀତଳତା ଆଣିବ। ତେଣୁ ଆମ ପ୍ରକୃତିର ସଂଗୃହୀତ ଜିନିଷ ଗୁଡ଼ାକୁ ଆମେ ବ୍ୟବହାର କରୁଛେ। ସରକାର ବି ଘୋଷଣା କଲେଣି ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ସିନ୍ଥେଟିକ୍ ବା ଆପଣ କେମିକାଲ ରଙ୍ଗକୁ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁନି, ସିନ୍ଥେଟିକ୍ ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁନି, ରାସାୟନିକ ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁନି। ପ୍ରାକୃତିକ ରଙ୍ଗ, ଅର୍ଗାନିକ ରଙ୍ଗର ବି ଚାହିଦା ବଢ଼ିଯାଇଛି। ଅଳ୍ପ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ ପଛେ, ପ୍ରାକୃତିକ ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ତେଣୁ ଆମେ ଘରେ ଘରେ ବି ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରିପାରିବା। ଘରେ ଆମେ ରଙ୍ଗ ତିଆରି କରି ମଧ୍ୟ ପରସ୍ପରକୁ ବୋଳି ପାରିବା ବା ଦେହରେ ଲଗାଇ ପାରିବା। ତେଣୁ ଆମେ ଏଇ ବାର୍ତ୍ତା ଦେବା ଯେ ସମସ୍ତେ ପ୍ରାକୃତିକ ରଙ୍ଗକୁ ଫେରନ୍ତୁ, ପ୍ରକୃତିକୁ ଫେରନ୍ତୁ। ଆଜି ଦିନ ଶପଥ ନିଅନ୍ତୁ, ଏ ପବିତ୍ର ଦିନ ଆମେ ଶପଥ ନେବା ଯେ ଆମେ କ'ଣ କରିବା, ପ୍ରଚୁର ଗଛ ଲଗାଇବା। ଗଛ ରହିଲେ ସବୁଜିମା ଆସିବ, ମନରେ ପ୍ରସନ୍ନତା ଆସିବ, ଫୁଲ ଅନେକ ଫୁଟିବ। ଫୁଲ ଫୁଟିଲେ ବାୟୁରେ ଫୁଲର ମହକଟା ବିଚ୍ଛୁରିତ ହେବ। କୋଇଲି ପାଇବ ଗଛ ବସିକି ତାନ ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ। ବିଭିନ୍ନ ପକ୍ଷୀ ଡାଳ ନେଇ ନାଚି କୁଦି ଡେଇଁବେ, ପ୍ରକୃତି ସୁନ୍ଦର ହେଇଯିବ। ପ୍ରକୃତି ସୁନ୍ଦର ହେଲେ ଆମେ ସୁନ୍ଦର ହେବା। ତେଣୁ ଇଏ ଗୋଟେ ମହାନ ପର୍ବ, ଆମେ ତାକୁ ପାଳନ କରିଆସୁଛେ, କରିବା ଦରକାର। ଦେଖୁଥିଲେ ଆମେ କଥା ହେଉଥିଲେ ସାର୍ଙ୍କ ସହିତ। ସାର୍ ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର ଭାବେ କହୁଥିଲେ ପ୍ରକୃତରେ ହୋଲି ପାଳନର କ'ଣ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, ଉଭୟ ସାଂସ୍କୃତିକ ଏବଂ ବୈଜ୍ଞାନିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ କାହିଁକି ହୋଲି ପାଳନ କରିବା କଥା, ସେ ବିଷୟରେ ସେ ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର ଭାବେ ଆପଣମାନଙ୍କୁ ବୁଝାଉଥିଲେ। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆଡ଼ଭାନ୍ସରେ ହ୍ୟାପି ହୋଲି। ସୁନ୍ଦର ଭାବେ ହୋଲି ପାଳନ କରନ୍ତୁ, ଅର୍ଗାନିକ୍ କଲର୍ ବା ହର୍ବାଲ କଲର୍ର ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ, ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ ଏବଂ ସବୁଆଡ଼େ ହସ ବାଣ୍ଟନ୍ତୁ, ଖୁସି ବାଣ୍ଟନ୍ତୁ। ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ସମ୍ରତା ମିଶ୍ର, ନ୍ୟୁଜ୍ 18 ଲୋକାଲ୍।